हो सवरिया भोले बाबा जोगिया होरा। तेरह दिन का तेरही होले, 12 दिन का बरही होले। ए भैया मर्यादा पुरुषोत्तम राम जी जेकर प्रथा चलन आज ले चलत आवत बा। 14 बरिस बदे वनवास गईला हूं। माई कह कई का जिद बा, राजा दशरथ का वचन बा। बाबू को भी मन राखे के बा और माई की वचन के भी निभावे के बा। भरत के राजगद्दी चाहिए और राम के वनवास चाहिए। ऐसन माई आजो बाड़ी। तनी सा बेटा लायक हो तब माई सोची हाँ, बाबूजी सोची हाँ कि नाकी में डाली कि काने में डाली। आ वही तनी सा लड़का में लेकिन हो तब माई कही कि न जाने जोरे दो गला कहीं डूब के मर जइते। रीस बा खीस बा। प्रेम तो हर माई बाप अपने औलाद से करेलन, चाहे औलाद कैसन होखे। बाबूजी गोसिए हम तो वो कहन कि जा ए ससुर तू ही लिखाई लहल हमरा किस्मत में। खाली सारे घूम घूम सुरती मांग मांग खात। लेकिन प्रेम बबुओ जी के रहेला। वचन निभावे बदे चल दिहलन, वचनबद्ध रहलन। मर्यादा में काम करे, मर्यादा पुरुषोत्तम राम कहे लगलन। 14 बरिस बिता के रावण के मार के अयोध्या में अइला हूं। सवाल तो हर गांव का लोग करेला। गलती में अगर भेटा जाइहन बाबूजी तब वो लोग 4 बात सुनइहन। गलती में बेटा भेटा जाई तब वो 4 लोग मिल के ओके समझइहन। अइला हूं मर्यादा पुरुषोत्तम राम सिंहासन पर बैठ गइलन। लोग बटुरा गइल, समझावे लगल कि शोभा ना देत हो। तोहरे वियोग में, तोहरे चिंता में तोहर बाबूजी मर गइल, उनकी आत्मा के शांति ना मिलल। आ तू अइला सिंहासन पर बैठ गइला, तिलक लगत हर राजा बन जइबा। कम से कम अपने बाबूजी का काम क दिहले होता, तोहरे बाबूजी के शांति मिल गइल हो, तब जाके हई शुभ काम कइले होता, तिलक चंदन लगल हो, अयोध्या का राजा बन गइल होता। सिंहासन से उतर गइला। भगवान राम कहला कि हमके आप लोग क्षमा करी, ज्ञान ना रहल, आप लोग हमके बतौली। सिंहासन से उतर के मर्यादा पुरुषोत्तम राम 13 दिन का गौन के 13 गो पिंडा अर्पित कर दिहलन। और जब 13 पिंडा अर्पित कैलन, 13वें दिन द्वार पर बुला के लोगन के भोजन करावत हुवन। जैसे हमरे गार्जियन आप हिमालय राजभर जी के दरवाजे पर दूर दूर से लोग आइल, हित मित्र रिश्तेदार हमहन जैसन गवैया बजवैया, ऑपरेटर महोदय, आप यूट्यूबर भाई लोग भी अइलन। मर्यादा पुरुषोत्तम राम अपने भाई के साथ में आयल द्वार की मेहमान लोगन का स्वागत सम्मान करत हुवन। चारों भाई पूछत हुवन, प्यार से भोजन करावत हुवन। बड़ी पुरान गीत लगल है भैया, कैसे? सरंगिया वाले का डरावा, सरंगिया वाले का डरावा, बतलाई दे रे लहूरी नाना दी, बतलाई दे रे लहूरी।
लेकिन भाव बड़ी सुंदर लिखल गई। हमारे गुरुजी विपिन बिहारी पाठक जी ये गीत के गौलन पूरा जवानी उ गावे करम करता दिनी बीती गईल हो, करम करता दिनी बीती गईल, दिल के यार मनावा बाकी बा, अरे दिल के यार मनावा। जियत भर हाय पैसा हाय नौकरी, अब मुअला की बात सब कुछ छूट जाई। जियत भर बढ़िया गाड़ी बढ़िया कपड़ा बढ़िया सेंट, मुअला की बात उहे मार्किन में मिली, उहे पिकअप आई ढाला खोलाई, रच रच के लोग वही पर बनाई। ओ घरी लोग ना कहेला कि भैया तनी आराम से चल हम मर गल है, कूदाओ मत। आ जियत भर जो तनको गचकी में कूद जाई तो लोग कहेला जैसे हमरे काका कहला कि हम आलू का बोरा ना है, तनी आराम से चलो। जियत भर लोग कहे कि तनी आराम से चल भैया तनी लेटे सही, ई हाल हो जाला हो भैया। चारों भाई भोजन करावत हुवन कैसे, अरे देख के नेवता भवनवा, देख के नेवता भवनवा, तब भोजनवा दिहले हो रघुबरी। हर सिद्धि बूढ़े बच्चे जवान सब करने आए भोजनवा हो, उसी समय शिव रूप बदल के बैठल मार के असनवा हो, अरे खाए बदे यातुर मनवा तब भोजनवा दिहले रघुबरी। सब लोग दुआरे बटुराइल बा, सब लोग आइल, सब लोग भोजन करत बा। शिवदानी भोलेदानी औघड़दानी अइला एगो बूढ़े का रूप बना के बैठ गइलन, 85 बरिस का बुढ़वा का रूप धइलन, पाती में बैठल वन भोजन करे खातिर नजर उठा के देखला भगवान राम। सोचत हुवन कि आखिर ही के हो, मने मने मुस्कात हुवन, जेके बोलौले बानी नेवता देले बानी चिन्ह तानी जानो तानी, आखिर ही के हो। भगवान भोलेदानी के थाली में भोजन परोस के भगवान राम आगे बढ़ गइलन। शिवदानी भोलेदानी तकला कहला कि भगवान तोहरे दुआरे आइल है, तोहरे बाबू की तेरही में भोजन करे खातिर बोलौले हवा, भोजन करे आइल है, ना कि तुमसे मजाक करे या करावे आइल है। भगवान राम अइला कहला प्रभु कोनो गलती हो गई, कहला गलती हाथी के मुंह में जीरा डलले बड़ो, हमरे थरिया में है 4 गो पूरी डाल के हमार मजाक बनौले बड़ो। भगवान राम खड़ा हो गइला कहला प्रभु आज्ञा करी। पूरी डलना थरिया में, उम्र देख के देह देख के 4 पूरी के बदले 8 पूरी सोचल कि बुढ़ौती का शरीर खई हो कितना। शिवदानी भोलेदानी 4 कदम जे भी आगे बढ़ल वहाँ भगवान राम तौले 8 पूरी खत्म कर दिया। कहला कि भैया पूरी
घूम के भगवान राम देखल 10 गो पूरी खत्म, फिर अला वही थरिया में 10 पूरी डाल दिहल। जे भी 4 कदम आगे बढ़ल वो 10 पूरी खत्म। हैरान हो गईला। भगवान राम बैठ गईला, कलम प्रभु आप खाई हम खियाई। चारों भाई मिल के शिवदानी भोलेदानी के भोजन करावे लगलन। भोलेदानी शिवदानी भोजन करत हुवन, ध्यान लगौला भगवान राम देखत हुवन। कोई मामूली इंसान नहीं बैठल बा भोजन करे, ई भोलेदानी और घरदानी बैठल हुवन। हथवा जोड़ला आ मने मने भगवान राम सोचत हुवन। गीत के भाव बदल गई। कचौड़ी गले सुन कैला रजऊ, आ वही मिर्जापुर के कैला गुला जारी हो। कचौड़ी गली सुन कैला रजऊ। बहुत अच्छे। सबके साथ मिस्टेक होला। झटका में अगर हित नात भी नजर ना अइलन तो घूम के लोग देखी तो कह अरे भैया कब अइला, हम देख ना पौलिए भैया माफ करिए, पानी वानी पी लिहला। भगवान राम जब जान गईला कि शिवदानी भोलेदानी हुआ, बैठ गईला भोजन करावत हुआ। नहीं भोजन करत हुआ, कहला कि प्रभु आप खाई हम खियाई। इतना भोजन खैला शिवदानी भोलेदानी इतना खैला। चारों भाई परेशान हो गई। भगवान राम सोचत हुआ मने मने का कहत हुआ, अरे आई गईला बुढ़ऊ, अरे आई गईला बुढ़ऊ की धन्य भागी आई गईला बुढ़ऊ। देख लीला राम हरा साई हो, धन्य भागी आई गईला बुढ़ऊ। इतना भोजन कैला कि भंडारा घर का भोजन खत्म हो गई। चारों भाई परेशान हो गई, हैरान हो गई। हाथ जोड़ला भोलेदानी की आगे, कहला प्रभु अब राहे दे। बागी राजभर जी आपके ओर से 100 रुपया दे करके सम्मान किया गया। कोटि कोटि हम प्रणाम करतबानी, सबके फूलगी बा। और मानस टेलर रानीपुर मोड़े आपके द्वारा 100 रुपया दे करके सम्मान किया गया। भैया के कोटि कोटि प्रणाम करतबानी, सबके फूलगी प्रणाम आशीर्वाद का कामना बा। और वीरेश राजभर जी ये आपके द्वारा पुनः दूसरे बार का पुरस्कार 200 रुपया, जिनकी बुआ का स्वर्गवास हुआ है। कोटि कोटि प्रणाम करतबानी, सबके फूलगी आशीर्वाद का कामना बा। भोलेदानी शिवदानी इतना भोजन कैला कि भंडारा घर का भोजन खत्म हो गई। हाथ जोड़लन, कहलन कि प्रभु इज्जत चल जाई, मर्यादा लुटा जाई, अयोध्या का पानी चल जाई। कहलन कि खियावे खाती बोलौले हवा, खियावा हमार पेट भर जाई, हम चल जाई, सबके भोजन करा लिहा। चैलेंज हो स्वीकारे के हुई। भोलेदानी शिवदानी बैठल हुआ। भगवान राम गईला वही माई पार्वती की आगे हाथ जोड़ करके, आ वही माई पार्वती से विनती कैला। वही माई पार्वती से कहत हुआ। गीत के भाव बदल गई, का कहे, अपने जमाने
स्वर्गीय रामदेव गुरुजी, स्वर्गीय बुल्लू गुरुजी, बेचन गुरुजी, पंधारी गुरुजी गावे लोग कैसे गौले रहल। अरे गोरिया ए गोरिया मुश्किल बजीना तोरी गली में, तोरी गली में। और तोरी गली, तोरी गली, तोरी गली में तमाजा बरहो महीना तोरी गली में। भगवान राम माई पार्वती से विनती कैलन, चल के अयोध्या का पानी बचाला। भोले दानी शिवदानी के मनाइला। आगे आगे भगवान राम, पीछे पीछे माई पार्वती चलल है। वही अयोध्या में अली है। जब अयोध्या में अली है तब भाव लिखल गईल बा। अरे चल के माता भवानी पानी राखिला, बिना पेट भरे मेहमानी को जई है। हमारी अयोध्या का मानी घोट जई है। तो नहीं माने अब घड़ी दानी, अरे पानी राखिला। माई पार्वती आइल बाड़ी अयोध्या में, और आकर के अयोध्या में अपने हाथे भोजन बनौली है। भगवान राम के बोला के इशारा कैली, प्रभु ले जाके हई भोजन दे दे। लेके भगवान राम चलल हुअन, भोले दानी के सामने भोजन रख दियलन। भोले दानी भोजन उठाई के मुंहे में डलन। जेवने शिवदानी भोले दानी का पगुरी 80 का स्पीड में होत रहल। गच दया के 5 पर रुक गई। बड़ा आराम आराम से खात हुआ, लेकिन भोले दानी मिलावट जरूर हुआ। जीवन भोजन हम पर्वत पहाड़ पर कैली, आजू भोजन हमके अयोध्या में। ऐसन कवन भंडारा आइल, कवन भंडारी आइल जे ऐसन भोजन बना के हमें दे देलस। मने मने बिचारा शिवदानी भोले दानी हुवन, ध्यान लगौला देखत हुवन। भंडारा घर में केहू और ना बा, उ तो कैलाशी है। माई पार्वती जवन भोजन बना के भेजले बाड़ी, मने मने मुस्कात हुआ, पेट भर गईल, हाथ मुंह धो के खड़ा हो गईल। शिवदानी भोले दानी गईला भंडारा घर में, देख के माई पार्वती से सवाल कैला, कैसे आवल गईल? माई पार्वती कहली, इतना गरम काहे होता नहीं रहुआ, जहाँ आप आइल बानी वहाँ हम आइल बानी। अंतर इतने बाकी रहुआ खाए आइल बानी, हम बनावे आइल बानी। भोले दानी शिवदानी पकड़ला कलाई, कहला कि चला मैं कम में बिगाड़ दिहलू। आई लहली इनके अजमावे खाती। और ये फूल से गुथा हार एक सुंदर साफा और 500 रुपया देकर के सम्मान किया गया शकुंतला देवी की ओर से। कोटि कोटि हम प्रणाम करते बानी, सबके पोलगी आशीर्वाद का कामना, सबके पोलगी प्रणाम। लेके भोले दानी शिवदानी माई पार्वती के चलल चाहत हुवन। आखिरी भाव में लिखल गई बा का, कहल जला सब कुछ मिली, लेकिन माई बाप जब ही दुनिया छोड़ दी हम तो ना मिली हम। कैसे? और ये फूल से गुथा हार 201 रुपया देकर के सम्मान किया गया।
आप होशिल्ला देवी की ओर से कोटि कोटि हम प्रणाम कर दवानी। सबके फूल की प्रणाम बा। भाव बा कैसे? और अब ना मिली ए भैया अब ना मिली ए पंचो कब ना मिली तमु वाला बाप महातारी कब ना मिली। जेकर मर गई महतारी अब ना मिली। और टुल्लू खरवार के धरती से आपके ओर से 100 रुपया कोटि कोटि प्रणाम। सबके पौलगी आशीर्वाद का कामना बा। लेके चलल वन भोले दानी शिवदानी माई पार्वती के कैसे? अरे माता महारानी अपने शिव के मनाए जा आ यही अवधि नगरिया तब भोजनवा बनाए जा। के अन्नपूर्णा सती भोजन बनवली और तृप्त हुए खाया शिव मर्यादा बचवली। और शिव कहे राम से मंगनी फरमाए जा यही अवधि नगरिया तब भोजनवा बनाए जा। दरवाजे पर आकर के सब लोग भोजन कईल। राजा दशरथ की आत्मा के शांति मिलल। बड़ बेटवा भैला के नाते भगवान राम 13 दिन का 13 पिंडा अर्पित कैलन। जवन रीत बा जवन रूल बा आप सब हम निभावतानी। 13 दिन का 13 पिंडा अर्पित करे के होला और 13वें दिन भोजन करा के लोगन के अपने अपने स्थान घर पर भेजावे के होला। लेकिन लोग कहेला कि भैया विनती करी है जे हमारे माई बाप के आत्मा के शांति मिल जाए। लोग मौन धारण करेलन और आत्मा के शांति बदे विनती फरियाद करेलन। शिवदानी भोलेदानी चल दिहलन। भगवान राम पूछत हुवन कि हमारे बाबूजी की आत्मा के शांति मिलल कि ना मिलल। हंसला ठठाई के कहला तोहरे बाबूजी की आत्मा के शांति मिल गई। कहला कि कैसे? भोलेदानी बतौला 13 दिन का 13 पिंडा अर्पित कैला तोहर बाबू वही दिने तर गईला। तोहरे बाबू की आत्मा के शांति मिल गई। सब लोग भोजन कैल, सब लोग अपने अपने घरे दुआरे गई। चिंता मत करा। भगवान राम से एक बात कहलन। लोग जब तेरही करी हन लोगन के बुला के भोजन करई हन। डीएम कलेक्टर यहाँ थानेदार वकील यहाँ गवैया बजवैया दुनिया का केहू मनई आई खाई जाई। जबले सुपन भगत लोग ना खाई तबले ई जग पूरा ना होई। जब सुपन भगत लोग यहाँ खाई हैं तभी जग पूरा मानल जाई। आज हमारे घरे आपकी घरे तेरही होला। सुपन भगत लोग आवेला खाला जग पूरा बोलेला। हमके आपके भी संतोष संतुष्टि हो जाला कि जग पूरा हो गए। भाव भाई आखिरी कैसे? कोहे श्री राम चाही भक्ति का खजनवा अरे सेवा में चाही प्रभु तुहरे चरणवा। अपने सेवक की पर दया बूंदी बरसाए जा अरे
अवधि नगरिया तब भोजन कराए जा। बेटी सबकर होले, बेटी बलवान होले, धनवान होले, विद्वान होले। बेटी से पिंडदान दिलवाइएगा, दुअरिया ना खुली। अग्नि दिलवाइएगा, मुखियाग्नि बेटी दई, शरीरिया ना जरी। बेटा अगर मुखियाग्नि दई, माई बाप का शरीर तर जाई, बर जाई। बेटा मुखियाग्नि दई तो लोग कहिया जे कि बेटा के हाथ से मुखियाग्नि पा करके माई बाप धन्य हो गई। बेटा पिंडदान दी, द्वार खुल जाई स्वर्ग के, आत्मा के भी शांति मिल जाई। शमशान घाट कहल जाला, सब मने बराबर, शान मने घमंड, आ घाट मने जहाँ जाके सबके जर के बुता के राखी हो जाए के बाद वही का नाम बा शमशान घाट। ओ जइन जाके देखबो त ना चिन्हाई कि के गोड़ी छोड़ा खैले ह आ के नमक रोटी खैले ह। जहाँ जाके सब एक समान हो जाला वही का नाम शमशान घाट ह। सबको शरीर जर के राखे होखे के बाद आखिरी भाव लगल ह कैसे? गुरु गणेश राम लाल गुणकारी, अरे रामा कवि चंद्रिका के सींचे फुलवारी। अरे मीनाक्षी रमा कभी मिली हरि के गुण गाए जा, यही अवधि नगरिया तब भोजन